ऑपरेशन बाबे सुन हटाई छोड़ी देलऊं सरा जाजू से मंगाई। सुनते हैं जी का हो अरे भइल ऑपरेशन बाबे सुन हटाई छोड़ी देलऊं सरा जाजू से मंगाई। नहीं सुई दवाई न पैदा करी गरमी में काजी गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में। अरे खा लो हम ना खाए। डॉक्टर से हमरा तो माना बा बिछुआ तो खाए के खाना बा। अरे इहो बिछुए ह खा जा बुझाइए